टाटा आईपीएल 2025 मैच नंबर 48 दिल्ली कैपिटल्स बनाम कलकत्ता नाइट राइडर्स। जहां दिल्ली कैपिटल्स के टीम ए सीजन तगड़ा प्रदर्शन कर रहल बिया तो फिर वह केकेआर के टीम इ लोग के हालत ए सीजन बड़ा खराब लौक रहल बा। दिल्ली के अगर तू टॉप ऑर्डर के बात करत अभिषेक पोरेल बढ़िया फॉर्म में बाड़े, करुण नायर आके पॉजिटिव क्रिकेट खेलत रहे, अकेल राहुल के एगो अलगे अंदाज लौकता है सीजन। लेकिन वह दोसर का तरफ अगर बात कर कलकत्ता नाइट राइडर्स के तो टॉप ऑर्डर फ्लॉप हो रहल बा। टॉप ऑर्डर के परफॉर्म करे के पड़ी, मिडिल ऑर्डर के पारी के संभारे के पड़ी और लोग के जो सबसे बढ़िया विकल्प बा स्पिन गेंदबाजी वो बढ़िया करे के पड़ी। दिल्ली के अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम में मुकाबला खेलल जाई जहां दिल्ली के टीम अपन दबदबा दिखावे की कोशिश करी, लेकिन वही जा केकेआर के टीम भी कही कि ना हमनियों के ही जाके झंडा काढ़ब जा। दिल्ली के अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम सब केहू के पता बा कि भाई छोट मैदान बा तेजा बड़ रन बनी, मने 180-200 रन आराम से बना सकेला टीम पहले बल्लेबाजी करके। ऐसन मैदान बा जहां 200 रन के ऊपर चेज भी हो सकेला। इस मैच में दिल्ली कैपिटल्स के जीते के आसार ढेर बा, कहे कि बढ़िया बल्लेबाजी, बीच में स्पिन अटैक तगड़ा बा, अक्षर पटेल कुलदीप यादव के और फिर पेस अटैक में मिचेल स्टार्क बने। तो अब रहुआ सब कमेंट करके बताई जाए कौन टीम के पलड़ा भारी बा।